इंसाफ, हमके इंसाफ चाहिए। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। जी कोनो बाबा उबा के बारे में बताई ना। भोलुआ के सहियों में भूत पकड़ ले बा। कल हमके मुआ दी अगर हमके हनुमान चालीसा याद न रही तो। हम तो पहले ही बोलनी है। जाई करिका पहाड़ के एगो गुफा में डॉक्टर गदहा बाबा रहेलन, उनकरे से झड़वा लेम ठीक हो जाई। अंतर मंतर जंतर आम जामुन कटहल प्याज लहसुन बाबा बाबा एगो बात पूछी। हाँ पूछ पूछ जल्दी पूछ पूछ। अरे बाबा डरावा तरह का है, पूछा था नीनू। पूछ पूछ जल्दी पूछ। तू तो भूत भगावेला तो तहार नाम डॉक्टर गधा कैसे पड़ल? चला जीवन में हर केहू के एगो गोल होला और ये हमार सपना रहल डॉक्टर बने के, लेकिन हम पढ़े में बहुत कमजोर रहनी, यही से सब केहू हमके गधा बोले। हम डॉक्टर ना बन पैनी तो हमके बहुत अफसोस भइल और वही बेरा हम कसम खैनी कि हम भी कोई ना कोई चीज के इलाज जरूर करम और आज हम भूत सन के इलाज करेनी। अच्छा ये बात बा। हाँ और फिर हम भूत भगाए वाला बाबा बन गए। बाबा बाबा कस्टमर आवता, तनी तैयार हो जाई। बाबा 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 जय हो बाबा जी। बाबा बाबा हम मदद करी बाबा। कैसन मदद बालक? बाबा हम कितना भी पैसा कमातनी बाबा, लेकिन बरकते नहीं खे मिलत बाबा। जंतर मंतर हमके लगा था कि तोरा के क्यों नजर लगा देले बा। हाथ खर्चा तो ढेर हो गल बनू। हाँ बाबा हाँ ठीक बोलत है। जय हो बाबा जी। तो के एगो अंगूठी पहने के होई जेकर पत्थर हिमालय के सबसे ऊंचा चोटी पे भी लेला। बोल बोल जल्दी पहन बे कि ना पहन बे, बोल बोल जल्दी बोल। अरे बाबा पहनम पहनम। अरे बाबा उतना दूर के पत्थर लाई जाई। तो के जाए के लेके बोला था, हमरा लगे बा ऊ पत्थर। दे 10,000 रुपया, दे दे जल्दी दे। अरे बाबा रुका रुका दे थई, चिल्ला मत न तो गला फट जाई। दे जल्दी दे, निकाल निकाल 10,000 रुपया निकाल। बाबा बाबा मदद करी बाबा मदद करी, बहुते बड़का प्रॉब्लम हो गेले बाबा। का भइल बोल जल्दी बोल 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 जल्दी बोल। बाबा बाबा हम इस लड़का से बहुत ही ज्यादा प्यार करेंगे बाबा। आज हम इसको प्रपोज किए तो ये मुझे रिजेक्ट कर दिया बाबा, हमको इंसाफ दिला दो बाबा। बोल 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 जल्दी का करे के बा बोल। बाबा कुछ ऐसा करी कि हमारे प्यार में पागल हो जाए और दिन रात खाली हमरे पीछे घूरे। एकरा के हमरा बस में कर दी बाबा। ला ला जल्दी 50,000 रुपया, ला ला जल्दी 50,000 ला, रख रख जल्दी रख। हाँ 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 हैली बाबा। बाबा बाबा देखी ना हमरा लड़का के का हो गइल बा, एकरा के भूत पकड़ लेले बा। बाबा हमरा बच्चा के बचा ली बाबा, हम हाथ जोड़तानी। ला के बैठाओ बैठाओ ही घेरा के बीच में। आज बहुते दिन के बाद भूत के मरी जाइल बा, एकर इलाज हम फ्री में करेम। छोड़ दे हमके, हम ना बैठने में। ये दोनों अब निकल वहाँ से, ये अब कुछ ना कर पाई। रे चुड़ैल बता क्या हुए थे, बता जल्दी। ना बताएं, हमके इंसाफ चाहिए। कैसा इंसाफ चाहिए? बोल जल्दी बोल ना तो जला के भस्म कर देम। ते हमार कुछ भी ना बिगाड़ पाइबे, समझ ले तांत्रिक। ते हमार कुछ भी ना बिगाड़ पाइबे तांत्रिक। ते हमार डार्लिंग भूतनी, बाबा के ढेर गुस्सा मत दिलाओ, ना तो ई अगर खिसियलन तो तोरा के और ये लड़का के दोनों के जला के खत्म कर दियन। चुप से बोल दे कि तोके का इंसाफ चाहिए, हमनी के सब जना मिल के तोरा के इंसाफ दिलाएम सन। हाँ भूतनी हाँ, बोल तोरा के का इंसाफ चाहिए, हमू तो के इंसाफ दिलाए में मदद करेम। हाँ भूतनी हाँ, हमू मदद करेम। बताओ तोरा के कैसन इंसाफ चाहिए? बोल जल्दी, तोरा साथे का भेल बा, बोल हम दिलाम तोरा के इंसाफ, बोल।
तनी के कौनो हमरा के इंसाफ नहीं कसम दिला सकत। ए भूतनी दीदी प्लीज हमरा लइका के छोड़ द, हाथ जोड़तानी। आखिर तू तो केहू के माई होखबू। ओ साला हमरा से बियाह ना कैलस। के ना कैलस से तोरा साथे बियाह? बोल बोल तोरा साथे का भइल बा? आज से 100 साल पहले के बात बा। हम एगो लड़का से बहुते प्यार करत रहनी। आई लव यू टू। ए हमर जान, तू इतना उदास काहे बड़ा हो? का भइल बतावा ना। आज के बाद हम तारा से ना मिलेम, हमार बियाह तय हो गइल बा। का तोहर बियाह तय हो गइल बा? जानू ऐसन मत करे जानू, हम तेरे बहुते प्यार करेनी, तू हमरे साथे इतना नहीं कर सकत। एक बार बोले से समझ में नहीं आवत। आज के बाद हम ना मिलेम और ये हमरा की चिट्ठी उठी मत लिखिया। अगर तू हमरा अलावा और केहू से बियाह करबो त हमें पेड़ पर चढ़ के फांसी लगा लेम। जौन बुझाता तौन कर, आज के बाद हमसे बात करे के कोशिश मत करिए। और यू दोगला हमरा के छोड़ के चल गई और हम गुस्सा से पेड़ पे चढ़ के फांसी लगा लेनी। ये बा हमर कहानी। तो अब का चाहता रहते? हम चाहता नहीं कि हमके इंसाफ मिले। कैसन इंसाफ? हमके उहे लड़का से बियाह करे के बा। अरे उ लइकवा त अभी ले बुढ़ा गइल होई, बुढ़वा से बियाह करबू? उ लड़का बुढ़ाई लेके मर गइल बा। हम ओकरा मेहरारू के अंदर घुस के ओकरा के मुआ देनी, जेकर सदमा उ बर्दाश्त ना कर पैलस और वो मर गइल। ए बाबा, इ तो बड़ी अजीब प्रेम कहानी बा। उ लइका मर गइल बा तो अब के तरी एकरा साथे बियाह होई? मरे के बाद भी तो कहीं ना कहीं पैदा ले ले होई। हाँ इहो बात एकदम सही बा। ए बाबा तनी पता लगाई तो उ लइकवा कहवा बा। ए हमार कंकाल आत्मा, हमार मदद करा, हमार मदद करा, हम ताके रसगुल्ला खिलाएम। भाग हमार मूर्ख बालक, हमके रसगुल्ला नहीं के खाए के डायबिटीज हो गइल बा। अच्छा ठीक बा, हम चाउमीन खिलाएम। ठीक बा, रुक बतावा तनी। देख देख ये है उ लइका। अरे गलुआ, इ तो तोर फोटो आइल बारे। भाग साला, ई मशीन गलत बतावता। ए तांत्रिक बाबा ई का दिखावता रहो? हमार कंकाल आत्मा कभी गलत नहीं कन हो सकत। ते ही हुए उ लड़का बहुते पाप कर ले बाड़े थे पिछला जन्म में। ए तांत्रिक, एकरा मरले त 30 साल हो गए। अभी तो के 30 साल के होके चाहिए। ई 5 साल की कैसे बा? शायद 25 साल नर्क में बितैले बा। अगर ई वीडियो में बढ़िया रिस्पांस मिली तो एकरा नर्क के भी किस्सा हम बताएम। ए डार्लिंग, पिछला जन्म में तो हमसे बियाह ना कैला, ए जन्म में तो हम जरूर तारा से बियाह करेम। भाग, तोरा से बियाह करेम हम अगर तोरा से बियाह करेम तो रिंकिया के का होई? हम नहीं की जाना तो कर का होई। तांत्रिक, एकरा से बियाह कराओ हमार। ए गलुआ, अब तो लागता कि तोरा के भूतनी से बियाह करे पड़ी। ए बाबा हमरा के बचा ली बाबा, हम ई भूतनी उतनी से बियाह नहीं की करे चाहत बाबा। रुक रुक, ढेर चिंता मत कर, हम कोनो समाधान निकाला तानी। रे भूतनी, अभी तो ही बच्चा बा, आओ भाई पुतला के अंदर। हम तोरा के छोटा बच्चा बना के जिंदा कर देता नहीं और ये बात बतानी के बड़ हो किया सन तब बियाह कर लिया सन। ठीक बा, हमके मंजूर बा। अब ते में अनंत काल तक कैद रह, बहुते बियाह करे के मन रहला। ए माई ई कौन जगह है? अरे हमने के ये का करत तनी सन रे? हई तो लागत ढोंगी बाबा हुवन। मूर्ख बालक, हम ढोंगी बाबा ना हई। अरे गुलुआ चुप चुप एकदम। ए भुलुआ, तोरा के न पेड़वा वाला चुड़ैलिया पकड़ ले रहला सिया, ओकरे के झड़वावे आल रनिए सन हई बाबा के लगे।